शरी खे के केरु खणी वियो छो खणी वियो मूंखे का बि ख़बर नाहे जांच ऑफिसर इहो गुम थियल शख़्स जूं तस्वीरूं सोशल मीडिया ते शाया करे अॻु रिपोर्ट पेश अदालत इहो हुकुम ॾिनो आहे कराची मां ख़बर मां शेयर करे रहिया आहियूं टे साल अॻु गुम थियल सिंध पुलिस जे मुलाज़िम जी, जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्त ॿुधणी थी आहे जांच ऑफिसर हर हर बदिली कयो पियो वञे का अॻु भराई ना थी रही दरख़्वास्त गुज़ारिजे वकील जो इहो चवणो हुयो पुटु टे साल अॻु सफूरा मां गुम थियो हेल ताईं को

जांच ऑफ़िसर हर हर बदिली करे पई वञे का भराई नाहे थी रही दरख़्वास्त गुज़ार जे वकील जो इहो चवणु हुयो पुट टे साल अॻु सफ़ुरामा गुम थियो हेल ताईं को पतो नाहे पियो शहरीअ जे वालिद जो इहो चवणु होयो अदालतुनि ऐं थाणनि जा काटे रहियो गुम थियल शहरी जे वालिद अदालत में दाहींदे शहरी जी बाज़याबी बाबति कहिड़ियूं रिपोर्टस आहिनि अदालत जांच ऑफिसर खां का। पुछाड़ो कयो शहरीअ खे केरु केर खणी वियो छो खणी वियो मूंखे का बि ख़बर नाहे जांच ऑफिसर इहो जवाबु ॾिनो